पटना के जेलावा में रउसाना रोही के काहे वरुण रिकॉर्डिंग स्टूडियो गया। भेज देनी गे किरणवा भेज देनी काहे जेलवा भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे जहिया तू दिख जइमी किरण तू पटना वागे रोहिया के फैंस तोरा ले तो जाना वागे जहिया तू दिख जइमी किरण तू पटना वागे रोहिया के फैंस तोरा ले तो जाना वागे ठेली देनी गे किरणवा ठेली देनी रोहिया के भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे किरणवा पटना के जेलवा में रउसाना रोही के काहे भेज देनी गे रोही के देन से तोर बनल पहचाना गे तब इतना काहे किरण करही गुमाना गे हे गे रोही के देन से तोर बनल पहचाना गे तब काहे इतना किरण करही गुमाना गे खेली गेनी गे किरणवा खेली गेनी रोहिया से खेली गेनी गे किरणवा पटना के जेल